अपने कान छोटे करा उधर हवा टकी जाती सारी तुम्हें अपने मुंह से पर्दा करा रहा तू डराने डराने साल आते ने फिर की ਉਨੂਸਾ ਗਾਹਕ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਬਣਿਆ ਅਜੇ ਤੱਕ ਆ ਜਾਣ ਕੇ ਗਾਹਕ ਅੱਜ मामू अब्बा अच्छा अच्छा वो वाला तू चुप करके बैठ दे वो भी पिस करते ना तू भी कर दो अगे अब्बा कहंदे मल्ले तू किसे दी इज्जत नहीं करदा ना चाचा तू अपने तो साफ ना मैं तेरी किन्नी इज्जत करना तेरा तो कुत्ता इथे बैठा है मैं समझ ना तू बैठा है बिल्कुल कल इथे बैठा सी तू बड़ी इज्जत की थी ओदी तेरे मेरे च थोड़ा जे ही फर्क है कि तू भूली है मैं गुटरिया ਛੱਡਣਾ
गया रिछ नचाउण वाला। क्यों बकवास करता रहने सारा दिन बैठा रहने मैं तेनू कदी नचाया तू अपना कारोबार भुले असी ते तैयार बैठे त्यार ना मुरादा कोल बांदरी वेली भाई बांदर नहीं बांदरी नहीं मैं बांदर हां सारे आया हूं तोरो साडे कोल तोरो साडे कोल कोई बांदरी है नहीं साडे कोल लंगूर है कहीं लाई है चलो लंगूर ही है चले और लंगूर की करना है मैं क्यों रोन नहीं है अब्बा जी अब्बा जी शमी पर जनक कार्तिक सपा की खुशी का रंग कैसे अब्बा कहीं जान दे यूं नू क्यों कहीं नहीं है तू अब्बा उन्हें आजकल कहना होता है अब्बा जी फिर अब्बा कहते हैं ये मेरा भाई है तेरा भाई आहो तेली देनी हूँ मेरी उन्हें ਜੋ ਬਕਵਾਸ ਕਰਨਾ ਤੇਲੀ ਦੇਣੀ ਤੇ ਕੱਲ ਜਿਹੜੇ ਤੈਨੂੰ ਬਾਹਰ ਆਨੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਚਵਾਨੀ ਤੇ ਮੇਰੀ ਤੇਰੀ ਹੱਲ ਵੱਧ ਗਈ ਓ ਤੇ 100 ਰੁਪਇਆ ਕੌਣ ਦੇਗਾ ਤੇ ਪਰਸੋਂ ਜਿਹੜੇ ਢਾਈ ਦਿੱਤੇ ਹਨ ਸਵਾ ਉਹਦੀ ਚੁਗਦੇ ਆ ਚਵਾਨੀ ਇਹ ਪਾ ਮੇਰਾ 1.5 ਰੁਪਇਆ ਕੱਢ ਓਏ ਕੱਢ ਫਿਰ 5 ਰੁਪਏ ਤੇ ਜਿਹੜੇ 4 ਦਿਨ ਪਹਿਲੇ 10 ਦਿੱਤੇ ਹਨ 5 ਉਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਸਵਾ ਆ ਪਾ ਸਵਾ 6 ਹੋ ਗਏ ਚਵਾਨੀ ਵਿੱਚ ਪਾਏਗਾ 6.5 ਹੋ ਜਾਣਗੇ ਮੇਰੇ 6.5 ਦੇ ਦੇਣੇ ਕਿ ਨਹੀਂ ਓ ਕੱਲ ਆ ਕੇ ਆਪਣੇ 20 ਲੈ ਜਾਈ ਜਿੰਨੇ ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਹੁਣ ਤੇ 25 ਬਣਦੇ ਨੇ ਤੂੰ 20 ਕਹਿੰਦੇ ਆ ਮਾਸਟਰ ਜੀ ਸਾਫ ਕਰੋ ਐਵੇਂ ਚਵਲਾ ਨਾ ਕਰੋ ਅੱਪਾ ਜੀ ਜੈਮੀ ਪਾ ਜਾਨੂੰ ਵੇਖੋ ਨਾ ਕੀ ਹੋਇਆ ਇਹਨੂੰ ਖੁਦਕੁਸ਼ੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਬੇਟਾ ਕਰਨ ਦੇ ਇਹਨੂੰ ਖੁਦਕੁਸ਼ੀ ਹੈ ਸ਼ਰਮਿੰਦਾ ਹੈ 6 ਵਾਰੀ ਮੈਟ੍ਰਿਕ ਦੇ ਇਮਤਿਹਾਨ ਚੋਂ ਫੇਲ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਤੇ ਹਰ ਵੇਲੇ ਪੁੱਠੀਆਂ ਹੀ ਗੱਲਾਂ ਕੱਢ ਰਿਹਾ ਕਰੋ ਤੇ ਤੈਨੂੰ ਕਦ ਲਈ ਵਿਆਹ ਕਹਿੰਦਾ ਤੂੰ ਨਾਲ ਨਾਲ ਸਿੱਧੀਆਂ ਕਰੀ ਜਾਇਆ ਕਰ ਇਹ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਇਹਨੂੰ ਸਕੂਟਰ ਲੈ ਦਿਓ ਲੈ ਕੇ ਦਿਆਂ ਭਾਈ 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 ਅੱਪਾ ਜੀ ਅੱਪਾ ਜੀ ਵੱਜ ਦੇ ਜੇ ਇਹ ਮਾਰਨ ਵਾਸਤੇ ਹੀ ਰੱਖੀ ਹੈ ਇਹਦੇ ਨਾਲ ਸਰੰਗੀ ਨਹੀਂ ਵਜਾਉਂਦਾ ਮੈਂ ਨਾ ਮਰਾਦ ਸਕੂਟਰ ਲੈ ਦਿਓ ਉਹਦਾ ਹੈਲਮਟ ਵੇਖ ਕੇ ਸਕੂਟਰ ਦਾ ਚਾਰ ਚੜੀ ਆਪਣੀ ਔਲਾਦ ਪਛਾਣ ਮੇਰੇ ਪਿਓ ਦੇ ਛਾਪੇ ਚ ਹੱਥ ਮਾਰਨ ਦੇ ਤੇ ਤੈਨੂੰ ਕੌਣ ਆਉਂਦਾ ਕਿਸੇ ਦੇ ਅੱਬੇ ਨਾਲ ਫਿਰਿਆ ਕਰ ਬੰਦੇ ਦਾ ਪੁੱਤਰ ਬਣ ਕੇ ਵਿਆਹ ਕਰਨਾ ਤੈਨੂੰ ਦੱਸਦੀ ਆ ਬਦਤਮੀ ਜੀ ਕੀਤੀ ਮੈਂ ਕੰਨ ਢਿੱਲੇ ਕਰ ਦੇਣੇ ਟਿੰਡ ਥੱਲੇ ਡਿੱਗ ਪੈਣੀ ਤੇਰੀ ਅੱਜ ਨਾ ਸਾ ਕਰੀ ਕੱਲ ਸੱਚ ਹਾਂ ਕੀ ਵਾ ਬਦਤਮੀ ਦਾ ਜਿੰਨੇ ਕੰਨ ਬਾਹਰ ਕਢਾਏ ਨਹੀਂ ਇੰਨੀਆਂ ਅੱਖਾਂ ਬਾਹਰ ਕਢਾਉਂਦਾ ਅੱਜ ਤੂੰ ਖੂਬਸੂਰਤ ਆਦਮੀ ਹੋਣਾ ਬੇਵਕੂਫ ਜਿਆ ਅੱਲਾ ਦੀ ਸ਼ਾਨ ਦੇਖੋ ਪਹੁੰਚ ਵੇਖੋ ਅੱਲਾ ਦੀ ਅੱਲਾ ਨੇ ਕਿੱਥੇ ਜਾ ਕੇ ਅੱਖਾਂ ਲਾਈਆਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕੰਮ ਪੂਰਾ ਦੇਣ ਦਈਆਂ ਹੁਣ ਕਿਉਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਕੰਮੇ ਤੂੰ ਲੱਗੇ ਨਾ ਮੈਂ ਸੋਟੀ ਮਾਰ ਕੇ ਹੋਰ ਅਗੋਂ ਕਰ ਦੇਣੀ ਆ ਗੁੱਸੇ ਨਾ ਹੋਇਆ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਸਾਡੇ ਪਿਓ ਬਜਾਓ ਪਿਓ ਬਜਾਓ ਘਰੋਂ ਪੁੱਛਿਆ ਜੋ ਪੁੱਛਿਆ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕਹਿੰਦੀ ਮਾਮੇ ਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖਿਆ ਮੇਰਾ ਵੀ ਪਿਓ ਹੋਏ ਸਹੁਰੇ ਵੀ ਪਿਓ ਹੁੰਦੇ ਨੇ ਸਹੁਰੇ ਵੀ ਪਿਓ ਬੇਟਾ ਇਹ ਖਿਆਲ ਦਿਲੋਂ ਕੱਢ ਤੇ ਮੈਂ ਸਾਰੀਆਂ ਬੱਚੀਆਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਚ ਵਿਆਹਣੀਆਂ ਜਾਕਮ ਕਾਜ ਬੱਚਾ ਇੱਕੋ ਹੀ ਵਿਆਹ ਹੋਏ ਮੇਰੇ ਨਾਲ ਇਹ ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੂੰਹ ਲਾਈ ਜਾਂਦੇ ਹੋ ਇਹ ਕਦੋਂ ਮੂੰਹ ਲਾਣਾ ਉਹਦਾ ਹੈ ਮੂੰਹ ਲੱਗਣ ਨਾਲ ਆਗੋ ਠੀਕ ਹੈ ਪਿੱਛੋਂ ਇੱਕਦਮ ਟਿੰਡ ਚ ਮੁੱਕ ਜਾਂਦੀ ਤੇ ਤੂੰ ਉੱਤੇ ਕੀ ਸੈਰ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤੂੰ ਕਰ ਕੇ ਬਾ ਆਹ ਕੀ ਹੁੰਨਾ ਮਾਰੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਚਾਹ ਹੁੰਨਾ ਮਾਰੇ ਮੇਰੇ ਜਾਨਵਰ ਦਾ ਵੀਰ ਨੂੰ ਇਹ ਚਾਹਨੇ ਦੇ ਤੇ ਸਿਰ ਤੇ ਮਾਈ ਬਾਉ ਬਹਿ ਕੇ ਚਰਖਾ ਕਤੇ ਦੱਸੋ ਚਾਹਨੇ ਵੇਖ ਵੀਰ ਮੇਰਾ ਚਾਹਨ ਵੀਰ ਚੰਨ ਮਰੂਦ ਵਰਗਾ ਹੁੰਦਾ ਇਹ ਚੰਨ ਚੰਨ ਆਹੋ ਵਿਆਹ ਕੀ ਬਦਲਾ ਚ ਕੀਤਾ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਯਾਦ ਜੰਜ ਤੁਹਾਡੇ ਵਾਲੀ ਗਈ ਸੀ ਤਾਂ ਹੀ ਚਿੱਕੜ ਹੋਇਆ ਜੈ ਅੱਲਾ ਜੈ ਅੱਲਾ ਜੈ ਅੱਲਾ ਚੱਲ ਜਾ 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 ਤੂੰ ਮਾਰ ਕੇ ਜਵਾ ਤੂੰ ਚੱਕ ਵੀ ਨਹੀਂ ਆਗਾ ਚੱਲ ਮੈਂ ਚਿੱਕੜ ਨਾਲ ਹੀ ਮੈਨੂੰ ਕੁੱਟ ਦਿਆ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਕਾਬੂ ਚ ਨਹੀਂ ਇਹਨੂੰ ਸਾਡੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਖਾਲਾ ਨੂੰ ਸਹੀ ਕਰੀ ਤੂੰ ਸਮਝੀ ਜਾ ਖਾਲਾ ਉਹ ਖਾਲਾ ਸਮਝਦਾ ਤੂੰ ਕੀ ਸਮਝਣਾ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਆ ਗਏ ਹੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਸਤਾਦ ਹੋ ਉਸਤਾਨੀ ਹੈ ਚਾਚਾ ਜੀ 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 ਅੱਜ ਚਾਚੀ ਬੜੀਆਂ ਲਾੜੀਆਂ ਹੋਣ ਦੀਆਂ ਰਹੀਏ ਤੇ ਜੀ ਤੂੰ ਚਾਚਾ ਜੀ ਤੂੰ ਚਾਚੀ ਚਾਚੀ ਚਾਚਾ ਜੀ ਉਹਨਾਂ ਉਹ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਵਾਲੇ ਆਇਆ ਸੀ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਟੋਪਣੀਆਂ ਦੁਕਾਨਾਂ ਚੁੱਕੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਨਾ ਸਾਡੇ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦੇ ਦਫ਼ਤਰਾਂ 'ਚ ਸਿਫਾਰਸ਼ਾਂ ਕਰੋ ਸਾਡੀਆਂ ਕਿੱਥੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇੱਥੋਂ ਦੁਕਾਨਾਂ ਚੁੱਕੋ ਬਾਹਰ ਲਿਜਾਓ ਤੇ ਤੁਸੀਂ ਲੈ ਜਾਓ ਬਾਹਰ ਬੜੀਆਂ ਮਹਿੰਗੀਆਂ ਮਿਲਦੀਆਂ ਨਹੀਂ
ਜੇ ਨਾ ਚੁੱਕੀਆਂ ਤਾਂ ਫਿਰ ਕੀ ਕਰਨਗੇ? ਫਿਰ ਉਹ ਤੋੜ ਜਾਣਗੇ। ਬੇਟਾ ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਹਯਾ ਆਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਨਾ, ਤੁਸੀਂ ਮੱਲੇ 'ਚ ਦੁਕਾਨਾਂ ਖੋਲੀਆਂ ਨੇ ਪੁੱਤਰ, ਉਹ ਇੱਥੋਂ ਬੱਚੀਆਂ ਲੰਘਦੀਆਂ ਨੇ ਲੋਕਾਂ ਦੀ। ਓ ਜੀ ਮੈਂ ਤੇ ਆਪਣੀਆਂ ਸਮਝਦਾ ਜੀ, ਇਹ ਬੇਵਕੂਫ ਸਮਝਦਾ ਬਸ। ਤੂੰ ਕੀ ਸਮਝਦਾ? ਮੈਂ ਵੀ ਆਪਣੀਆਂ ਸਮਝਦਾ। ਇੱਕ ਸ਼ਰਤ ਤੇ ਮੈਂ ਜਾ ਕੇ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਕਹਾਂਗਾ। ਮਿਹਰਬਾਨੀ ਚਾਚਾ ਜੀ, ਇਹ ਦੁਕਾਨਦਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਤਾਲੀਮ ਵੀ ਜਾਰੀ ਰੱਖੋ। ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਮੈਂ ਸਭ ਵੀ ਯਾਦ ਕੀਤਾ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਸੀ। ਮੈਂ ਕੁਦਰਤੀ ਯਾਦ ਕਰ ਲਿਆ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਆਪ ਹੀ ਆ ਗਿਆ ਸੀ। ਸੁਣਾ ਜੀਨ ਸੂਰ ਬੇਬਗਿਆੜ, ਲਾਨਤ ਤੇਰੇ ਤੇ, ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਕੈਦਾ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਚ ਏਡੇ ਏਡੇ ਜਾਨਵਰ ਵਾੜਨ ਦੇ ਆ, ਚਾਰ ਚਕਮ ਚਕ ਚੌਵੀ ਅੱਗੋ ਪੜ੍ਹਨ ਦਾ ਇਰਾਦਾ ਹੈ ਪੁੱਤਰ? ਉਧਰ ਕੀ ਵੇਖਣ ਲੱਗ ਪਿਆ? ਨੌਕਰੀ ਵੀ ਕਰ ਲੈਣਾ, ਨਾਲ ਨਾਲ ਪੜ੍ਹਦਾ ਰਹਾਂਗਾ, ਨਾਲ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਾਂਗਾ। ਮੰਨ ਲਈ ਉਹ ਠੀਕ ਕਹਿੰਦਾ ਬੇਟਾ, ਉਹ ਜਿੱਥੇ ਨੌਕਰੀ ਕਰਨ ਡਿਆ ਉੱਥੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ ਪੜ੍ਹੀ ਵੀ ਜਾਏਗਾ, ਤੈਨੂੰ ਕੀ ਇਤਰਾਜ਼? ਚਾਚਾ ਜੀ ਮੈਂ ਸ਼ੇਰ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਪੜ੍ਹਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ। ਅੱਛਾ, ਮੈਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਮੇਰਾ ਭਰਾ ਪੜ੍ਹ ਲਿਖ ਕੇ ਵੱਡਾ ਸਾਰਾ ਅਫਸਰ ਬਣੇ। ਤੁਸੀਂ ਸ਼ੇਰ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਪੜ੍ਹਾ ਦਿਆ ਕਰੋ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦਾ ਸਾਰਾ ਕੰਮ ਕਰ ਦਿਆ ਕਰਾਂਗੀ। ਨਾ ਬੇਟਾ, ਸਾਰੇ ਕੰਮ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਨਾ ਲੈ, ਸਾਡੇ ਘਰ 'ਚ ਕੁਛ ਕੰਮ ਅੱਛੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਪੁੱਤ। ਆ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਨੇ ਜਿਹੜੀ ਐਵੇਂ ਚੀਜ਼ਾਂ ਚੂਜ਼ਾਂ ਚੁੱਕ ਲਿਆ, ਮੈਂ ਬੜੀ ਬੁਰੀ ਆਦਤ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੈ ਗਈ। ਤੂੰ ਬੇਟਾ ਆਪਣੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨਾਲ ਰਲ ਕੇ ਇੱਥੇ ਮਾਲ ਕਾਂਦ ਰਹੋ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਭਰਾ ਨੂੰ ਪੜ੍ਹਾ ਦਿਆਂ ਕਰਾਂਗਾ, ਤੂੰ ਫਿਕਰ ਨਾ ਕਰ ਮੇਰਾ ਪੁੱਤ, ਤੇਰਾ ਆਪਣਾ ਘਰ ਹੈ। ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਅੱਬਾ ਜੀ, ਅੱਬਾ ਜੀ, ਲੋਗਾ ਦਿੱਤਾ ਐ ਤੇਰੀ ਧੀ ਸੋਹਣੀ। ਹਯਾ ਕਰੀਦਾ, ਭੈਣਾਂ ਦੇ ਮੁਤਲਕ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਨਹੀਂ ਕਰੀ। ਵਿਆਹ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਨਾ, ਬਹੁਤ ਬਦਤਮੀਜ਼ ਲੜਕਾ ਹੈ ਬਾਈ। ਇਹ ਸ਼ਾਦੀ ਹੈ? ਅਜੀ ਇਹ ਸ਼ਾਦੀ, ਮੈਂ ਵਲੀਮਾ ਜੀ। ਤੂੰ ਵਲੀਮਾ ਬੇਟਾ? ਜੀ। ਇੱਧਰ ਤਲਾਕ ਵੀ ਖਲੋਤੀ। ਇਹ ਸ਼ਾਦੀ ਹੈ, ਉਹ ਵਲੀਮਾ ਤੇ ਉਹ ਪਿਛਾ ਜਿਹੜਾ ਚਾਲੀਆ ਬੈਠਾ। ਇਹ ਬੇਟਾ ਸ਼ਾਦੀ। ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਸ਼ਾਦੀ ਹੈ, ਤੈਨੂੰ ਸਾਡੇ ਘਰ ਦਾ ਰਾਹ ਤੇ ਲੱਭਿਆ। ਅੱਜ ਲੱਭਿਆ ਸੁਕਾਰ ਸਾਡਾ, 6 ਦਿਨ ਦੀ ਵਿਚਾਰੇ ਸਾਦੇ ਖਜਲ ਹੋਣ ਨਹੀਂ। ਆਪਾਂ ਜੀ ਕਿੰਨੀ ਵਾਰ ਦੇ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਬਾਰੇ ਜਾਣੂ ਗੱਲਾਂ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਬੇਟਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸ ਰਿਹਾ, ਪੱਕਾ ਪਤਾ ਦੱਸਣਾ ਸੀ, ਉਹ ਪਹੁੰਚੀ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰੀ ਕਿੰਨੇ ਦਿਨ। ਇਹ ਸ਼ਾਦੀ ਹੈ, ਉਹਦਾ ਭਾਈ ਹੈ ਸ਼ੇਰ ਸ਼ਾਹ। ਚੰਗਾ ਕਿ ਦਿਨ ਤੋਂ 6 ਇੱਥੇ ਪੜਨ ਆਏ ਕਰੇਗਾ, ਇੱਧਰ 3 ਘੰਟੇ ਹੀ ਮੈਂ ਲੱਤਾਂ ਬੰਨ ਲਈਆਂ ਤੇ ਚੱਲ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿਚਾਰ ਲੈ ਕੇ ਆ। ਮੈਂ ਆਪਣੀ ਵਾਰੀ ਕਹਿੰਦਾ ਨਾ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਬੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਆਪਾਂ ਨਾ, ਮੈਂ ਅਸੀਂ ਦੋਵੇਂ ਜੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਬੋਲਣਾ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਬੰਦਾ ਬਣ ਕੇ ਬਹੁਤ ਆ ਕਾਕਾ, ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਦੱਸਾਂ ਕਿੱਥੇ ਬਹਿ ਕੇ ਪੜਨਾ ਪੁੱਤਰ। ਜੀ ਚਲੋ ਕੁੜੀਏ। ਜੀ ਚਾਚਾ ਜੀ। ਤੂੰ ਇੰਜ ਕਰ, ਚੱਲ ਰਹਿਣ ਦੇ ਚਾਚੀ, ਤੇਰੀ ਕਾਰੇ ਦਾ ਹੱਥ। ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਨਾ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਾ ਸਕਣਾ। ਮੈਂ ਕੀ ਪੜ੍ਹਾ ਸਕਦਾ? ਮੈਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਨਹੀਂ ਕਿ ਮੈਂ ਬੜਾ ਪੜ੍ਹਿਆ ਲਿਖਿਆ। ਕਿੰਨਾ? ਹਾਂ ਕਿੰਨਾ ਪੜ੍ਹਿਆ ਹੋਇਆ? ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਵਾਂ ਕਿ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਵੀ ਤਲੀਮ ਹਾਸਲ ਕਰ ਲੈ। ਮੈਂ ਤਲੀਮ ਹਾਸਲ ਕਰ ਲਾਂ? ਹਾਂ, ਤੈਨੂੰ ਕੀ? ਮੇਰੇ ਭਰਾ ਨੂੰ ਪੜ੍ਹਾ ਹਾਂ। ਮੈਂ ਨਹੀਂ ਉਹ ਪੜ੍ਹਾਈ ਜਾਣਦਾ। ਆਪਣੇ ਘਰ ਨੀ ਔਲਾਦ ਹੁੰਦੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਦਿਓ। ਸਾਡੇ ਘਰ ਇੱਕ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੇ 6 ਨੇ। ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਵੇਖੋ ਤੂੰ ਨਜ਼ਰ ਹੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ। ਤੂੰ ਪਹਿਲੇ ਮੈਨੂੰ ਬੁਲਾ ਲਿਆ, ਬਾਹਰ ਹਾਲ ਡਾਉਣਾ ਉਹ ਅੰਦਰ ਬੈਠਾ। ਚਲੋ
मेरी ख्वाब लंबी हो गई, मैं करानी है छोटी। हूं कुछ अख खुली नहीं खुली थी, मैनू वाल आंदा है कि वे तेरे वर्गे दी अखा खोलनिया ने फिर आ रहे आंदियो सज्जे कट के आंदियो सज्जे कट के आंदियो। तेरी मां ने इथे न्यू खान पाई है। अच्छा तू आया सी इथे? और मैं भी कहां मैनू खुना क्यों पै गई है? बदतमीज लड़की ने गल कर दी। मेरी भी कार ना ओनू बड़िया गल कर डे साइंसदान ही साइंसदान साइंसदान ने इन्हें की ढंग आजाद किया ओनू जा लैन दियो फिर निपटांगे आपस इत्थे ही आ। एक दो ऐ परेशानी दा नौ जंदी पुठियां गल्लां करदा मैनू खाब च टोन दी आदत है। हाय हाय इन्नी शादी है ये मैं कौन क्यों खरो गई है ऐ ते साथ जुड़ता ही पेंडू टुरिया शहर आया। पिंड का बंदा तेरा सीधा होंगे बेचारा, पेंडू शहर आया ओनू तीन बंब लग गए, तीन बंब ओनू लग गए कि बाग चो ओने तिने कोट के खीसे च पा लै। हुण टुरिया जा रहा पेंडू एक बंब की पिन कढ़ के दंदा च फिर ला पिया, कहता बड़ा मजेदार है भी बंब बड़ा मजेदार है। अगो एक बंदा मिलिया पढ़िया लिखा उन्हें क्या भाई आ जो बंब चल गया तो फिर तो पेंडू की कहना ला चल गया तो फिर एक ही आ दो रुपए और बेफिक्री वेखो की चाचा जी अफीम खांदा सी। अच्छा जी मेरा आपा अफीम खांदा सी ते तेरी अम्मी गरमा खादी रही है। बादशाह साडे हुसन नु चैलेंज ना करी तैनू दसी है बदतमीजी ना कर। इत्थे कुड़ियां आंदियां ने सिर ते कच्छा पा के बैठे कर मेरा रब ही बच्चों की रोजी का मसला ला ले मैं नफरत कर दो मैं गोटे गोटे तंग। अच्छा मेरा भैन कवो भी कहो ना ना सिर तो बोझ नहीं लाओ। एक तो मैंने बड़ा तंग किया है तू। अच्छा खबरदार अहो जी गल की तो कप मार रही सिर च तो सामने वीर ना क्या कर। अच्छा बस ठीक है वो भी फिर कहने लग पई हूं। अच्छा महल्ले की कुड़ियों में जबान तो चल जाता हल पै जी फिर हल की हल ट्रेंड ट्रेंड आ तेरे वर्गा बंदा आवे ते बीवियां भी वीर ही कहदियां तेरे वाल मैं हुणे आउणा तू साह लै बस साह आउण नहीं दिया जदों दा साह आ मेरा एडी कुटन होई तेरा तंग कीता तुसी किसे शही बंद कर मल्ले चारा छड्या होया मेरी गल सुन ओ तेरा भरा कितें शेर शाह शादी है ओ चाचा जी दे कमरे च आ। अच्छा मेरी गल सुन मैं रुचा दे के आनी जो इत्थे खलो। अच्छा ठीक कुछ कहना नहीं हूं स्कूल ही जांदा है को कुछ नहीं कहना कुछ नहीं कहना ठीक है अंदर चलो मेरी दादी। अच्छा तो तेरा ना शादी है? आहो मेरा ना शादी है क्यों? मेरा ना तलाक ही मेरी बात है कुड़िया मेरा ना मुड़के ब्याह ये मेरा ब्याह मेरा ना कड़ी मुड़ी है नहीं वो तेरा ना ब्याह है अवली में तो लड़ाई हो गई अवली में तो लड़ाई हो गई आप डोली लौट के रह गए हूं पहुंचे कुड़ी का भरा जलो जलो कुछ भी नहीं रहा। अच्छा मुंह तो हाथ चुक मुंह तो हाथ चुक मैं भी काम जी कुड़ी हां कहंदी मैं भी काम जी।
ਦੀ ਕੁੜੀ ਹੈ ਆਹਮ ਦੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਹੁੰਦੀਆਂ ਪਰ ਤੂੰ ਤੇ ਐਡੀ ਸੋਹਣੀ ਹੈ ਤੇਰੀ ਫੋਟੋ ਤੇ ਹੁੰਡੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੀ ਹੁੰਦੀ ਹੂ ਸਫ਼ਰ ਕਾ ਸਾਥੀ ਹੰਡਾ ਹੰਡਾ पहले वक्त भी लोड शेडिंग होंगी फिर बस फिर की जा दफा अपना हिस्सा लै तो जा बिस्ती का हिस्सा शहजादिए मणी भैन ते गल्लां ससां वांगर करन दी तुसीं तलाक लई सी अहीं कदों दित्ती आ अहीं तां छड़ाई नहीं तूं कौन हो माशाअल्लाह लगदा टाइम से आपा करन दी बारे ते शायरा ने कहा शायरा ने कौन कहता तेरे प्यो को माल नहीं होता कौन कहता तेरे प्यो को माल नहीं होता ताई नू पैसे दिते होंगे तेरा है हाल में ताई नू पैसे दिते होंगे तेरा है हाल में होंगे जितने एडवांस गया सी उन्हें की चाक मार ली हो चाक की एडी सफाई ना होया केरा पका ले तो अल्लाह माफी दे नहीं हो मैं फिर कमा सिगरेट काट उन्हें क्या ला फिर क्यों नहीं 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 ओए जाके नाई नू मिलो ओए बाल एडे एडे लंबे कितने जा बाल कटवा उस नाई करो जिन्हें बच्चे ने तेरे मुंह तक काम सीखे है और जिन्ने जिन्ने ये मुंह तक काम सीखे है सारे ले ले मुंडन लाए और तुझे अल्लाह की शान में खो ले ले मुंड मुंड के बाहर किथे डे इधी ते शे बड़ी मुश्किल हुंदी हूँ मुंह किन्नो दे होते शे हुंदी हूँ और ऐसा भुखाई कोल खिलौता जाने से तो मेरी दाढ़ी मुंडने हो गई तेरा ये पा किन्नो सुटी ना मिनू दे दे आई मैं दे दे आप इन्ना भुखाई इन्हें दे सालन तक मक्खी बह गई मक्की दे पैर पूंज पूंज के रोटी खाती सी और जानवर दे नाल और लांटिया तू भी को खाया पिया कर ओए को सेहत बना सेहत एडा मारा हो गया है एदे वर के निशान सड़कां ते बने हुंदे थल्ले लिखा हुंदा आगे पुल कमजोर है ते तेरे वर्गी फोटो बनी हुंदी पुराने स्टेशन ते इस तरफ को जाए अगे जा ते अगे फेरे हुई बैठा हुंदा आ भी क्या सिगरेट काट सिगरेट काट के पैसे काट चपेट मारते हो यानी सीधी चपेट मार देते हो वो दूजी चपेट मारते हो वो दूजी चपेट बच गई है तेरा खाना ओ भरा समझ के मारी है की हो गया चल भरा समझ के मैं समझ गया लड़न दिया हल ए जे लड़ गया ना थप्पड़ पै जाण के मैनू कुत्ता बनाया सी ना तू पिछे तेरे वर्गे बूली होंगे भई पलवान के अड्डे वो भौंकते ने बहू जी घर है मैं सूर नहीं आगा भाई असि तो शेर मल्या होया शेर भी जानवर ही होता है असि कोई गल नहीं और कुछ शेर करो शेर के शेर आया मैं जी तेरे जय ते लानते और तेरे जय ते फिर लानत शेर एवी एवी शेर तेरे जय पुत जम्मन मामा पर क्यों मैं डगमग डोल गई मां चंगी रही है बाल्टी ले गई छत डोल गई मैं डगमग डोल गई नवी रजाई सी कुत्ती फोल गई
पागला आपस बिजत तो वांगे ते अल्लाह दी मखलूक खुश होएगी ना लाल किया मजदूर दी रोटी कदा मुंह कटी आई ते खा ले फिर सवेर दा भुखा फिरना पिया मारा मारा मनुसा चंगा भला सुता सा मेरे पानी क्यों सुटिया तेरे से मैं पानी नहीं सुटिया हो सकता उत्ते को बच्चा खलोता हो पानी सुट दिता बदलो तुसी हांडी बदलो
ਉਤੋਂ ਤੜਕਾ ਸਾਡੀ ਦਾਲ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਲੋਕੀ ਤੇ ਲਾਉਂਦੇ ਨੇ ਤੜਕਾ ਸਾਡੇ ਘਰ ਤੜਕਾ ਲੱਗਦਾ ਇਹ ਤੜਕਾ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦੇ ਘਿਓ ਫੜ ਕੇ ਦਾਲ ਨੂੰ ਤਰਾਂਦੇ ਨੇ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਘਿਓ ਥੋੜਾ ਪਾਉਂਦੇ ਰਹੇ ਆ ਤੇ ਫਰਾਈ ਪੈਨ ਸੜ ਗਏ ਆ ਬਦਤਮੀਜ਼ੋ ਆ ਕੁਛ ਹਯਾ ਕਰੋ 10-10 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਟ੍ਰਿਕ 'ਚ ਬੈਠੇ ਸ਼ੁਕਰ ਕਰੋ ਇੱਕ ਥਾਂ ਤੇ ਟਿਕੇ ਆ ਅਸੀਂ ਲੋਕਾਂ ਦੀ ਔਲਾਦ ਵੇਖੋ ਔਰ ਨਾਲ ਦੇ ਮੁੰਡਾ ਨੇ ਕਦੇ 11ਵੀਂ 'ਚ ਕਦੇ 12ਵੀਂ 'ਚ ਕਦੇ 13ਵੀਂ ਸੁਣਿਆ ਮੈਂ ਕਰ ਲਿਆ ਕੋਈ ਤੇ ਪਾਗਲ 16ਵੀਂ 'ਚ ਡਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਦਾਲ ਖਾ ਕੇ ਕਿਤੇ ਮੱਧ ਬਚੀ ਹੈ ਪੜੋ ਪੜੋ ਵੱਡੀ ਤੇ ਕਦੀ ਕੁਰਬਾਨੀ ਦਿੱਤੀ ਜਾਏ ਪਿਛਲੀ ਵੱਡੀ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਆਪਾਂ ਜੀ ਕੁਰਬਾਨੀ ਦਿਓ ਉਹ ਕੁਰਬਾਨੀ ਦੇਣੀ ਹੈ ਦੇਣੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਤੇ ਕੀ ਕੀਤਾ ਨੇ ਦਾਲ ਦੀ ਬੋਰੀ ਲਿਆ ਕੇ ਬਿਸਮਿਲਲਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੋ ਵਿੱਚੋਂ ਅਜਰੀ ਕੱਢ ਕੇ ਸਾਨੂੰ ਖਵਾ ਦਿੱਤੀ ਤੁਰ ਜਾ ਤਾ ਹੋ ਜੋ ਹਰ ਵੇਲੇ ਲੜਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਇੱਥੇ ਇਹ ਤੇਰੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਬੋਲਣ ਦੇ ਮੇਰੀ ਨਾਲ ਮੇਰੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਕੀ ਬੋਲਣ ਦੇ ਨੇ ਹੈ ਮੈਂ ਕੀ ਕੀਤਾ ਉਹ ਹਯਾ ਕਰੀ ਮੇਰਾ ਕਰਮ ਨਾ ਪਾਇਆ ਕਰੋ ਕੰਮ ਤੇ ਤੁਸੀਂ ਔਲਾਦ ਵੱਡੀ ਹੋ ਗਈ ਹੈ ਹੁਣ ਤੇ ਸਾਨੂੰ ਦੁਆਣ ਚਾਹੀਦਾ ਬਿਲਕੁਲ ਭੈਣਾ ਭਲਾ ਮਾਰ ਰਹੀ ਹੈ ਅੱਬਾ ਜੀ ਮਾਧੁਰੀ ਇਹ ਤੂੰ ਚੰਗਾ ਸੀ 20000 ਜਮ ਲਈ ਮਾਸਟਰ ਜੀ ਹਾਂ ਜੀ ਮਾਂ ਤੇਰੀ ਵੇਲੇ ਬੇਮੌਕਾ ਹਾਇ ਕਰੀ ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਕੀ ਕਿਹਾ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਹੈ ਕੀ ਕਿਹਾ ਤਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿ ਕੀ ਸਕਣੀ ਹੈ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਖਬਰਦਾਰ ਮੇਰੇ ਅੱਗੇ ਬੋਲਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਹੀਂ ਜੀ ਮੇਰੇ ਪਰ ਲੱਤਾਂ ਤੋੜ ਛੱਡਣੀ ਹੈ ਤੇਰੀ ਨਹੀਂ ਜੀ ਮੇਰੇ ਕੀ ਮਜ਼ਾਕ ਕਿ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਬੋਲਾਂ ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ ਮੈਂ ਤੇ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਚੱਕਿਆ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਕੋਈ ਕੁੱਤਾ ਕਰ ਜਾਂਦੇ ਮੇਰੀ ਹਾਇ ਕਰ ਦੋ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਤੂੰ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਇੱਥੇ ਹੀ ਆ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਦੱਸ ਦਿਆਂ ਮੈਂ ਤਾਂ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਚੱਕਿਆ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕੀਆ ਹੁਣ ਤੂੰ ਕਹਿਣਾ ਹੀ ਛੱਡਤਾ ਹੈ ਕਹਿ ਕੇ ਬਕਵਾਸ ਕੀਤੀ ਸੀ ਮੈਂ ਇੱਥੇ ਹੀ ਆ ਯਾਰ ਤੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਥੱਲੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਮੈਂ ਇਸੇ ਕਰਕੇ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਅੱਛਾ ਨਾ ਵਰਕਸ਼ਾਪ ਦਾ ਕੰਮ ਸਿੱਖਿਆ ਕਿਉਂ ਗੱਡੀ ਥੱਲੇ ਵੜਨਾ ਪੈਂਦਾ ਸੀ ਨਾ ਦੇਖੋ ਬੱਚਾ ਟਿਓਟਾ ਦੇ ਥੱਲੇ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਬਿਸਤਰਾ ਇੱਕ ਗੱਲ ਸੁਣੋ ਜੀ ਮੇਰੇ ਤੇ ਗੱਲ ਗੱਲ ਤੇ ਰੋਕ ਨਾ ਪਾਇਆ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਸੁਣਿਆ ਮੈਂ ਕੋਈ ਡਰਦੀ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਚਲੋ ਜਾ ਆਰਾਮ ਨਾਲ ਕੀ ਕਹਣਾ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਮੈਂ ਜਾ ਰਹੀ ਖਬਰਦਾਰ ਜੀ ਅਦਰ ਆਏ ਤੇ ਹਾਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਮੈਂ ਦੱਸਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਚਲ ਜਾ ਦੌੜ ਜਾ ਮੈਨੂੰ ਬੁਲਾਵਾ ਕਰੇ ਤਾਂ ਮੈਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਮੈਂ ਸਭ ਲਈ ਬੁਲਾਣਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਮੈਂ ਬੁਲਾਉਂਦਾ ਫਿਰਨਾ ਬੰਦੇ ਨੂੰ ਆਪ ਸਮਝ ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਮੈਂ ਕਿਉਂ ਬੁਲਾਣਾ ਅਰੇ ਪਰ ਮੈਂ ਨਹੀਂ ਬੁਲਾਉਂਦਾ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਨਾ ਬੁਲਾਓ ਇੱਧਰ ਨਾ ਹੀ ਮੈਂ ਦਿਨ ਦੱਸਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਹਾਂ ਓਏ ਕੀ ਹੈ ਇੱਧਰ ਨਾ ਹੀ ਆ ਚੁਣਾ ਇੱਧਰ ਨਾ ਆਈਆਂ ਆ ਗਿਆ ਮੇਰਾ ਬਟਨਾ ਨੂੰ ਹੱਥ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚਦਾ ਜਰਾ ਪੱਖਾ ਚਲਾਇਆ ਕੀ ਹੈ ਏ ਠੀਕ ਨਾ ਪਈ ਕੀ ਤਕਲੀਫ ਹੀ ਮਾਨ ਤੋਨੇ ਨੇ ਟੂਟੀ ਖੋਲ ਦੇ ਕਿਸ ਮਤ ਭੈੜੀ ਮੇਰੀ ਤੇ ਤੈਨ ਤੇ ਪਹਿਲੇ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀ ਚਾਚੀ ਸਿਰ ਤੇ ਵੱਡਾ ਜੋ ਕੋਈ ਨਾ ਹੋਇਆ ਬਸ ਹੁਣ ਤੇ ਇੱਕੋ ਹੀ ਆਸ ਹੈ ਕਿ ਮੇਰਾ ਭਰਾ ਪੜ੍ਹ ਲਿਖ ਕੇ ਵੱਡਾ ਸਾਰਾ ਅਫਸਰ ਬਣ ਜਾਏ ਇੱਕ ਤੇ ਮੁੰਡਾ ਹੋਰ ਕਿੱਥੇ ਮਰ ਗਏ ਨੇ ਟੁੱਟ ਪਏ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸੀ ਤਾਂ ਚੁੱਕ ਕੇ ਅੰਦਰ ਲਿਆਓ ਹਰਾਮ ਖੋਰੋ
चाची मैं हम जानी हां चल चंगा मैं सब्जी नु बाहर फेटा के तैयार पका देनी ठीक है चाची मासदी चाचा तू भी हर वेले मोहल्ले च खुतियां करता रहना बस आ रे मासदी चाची लैके नस गया सी मैं किन्नी जानता महल चाची ओदी दी दौड़ बहुत सी होर किसी ने नस गई ओदा पुत्र नहीं टीला आहो जेड़ा पाउडर बेचदा नाम मुराद ने अले अद्धे महल नूं नहीं लाई पाउडर समझे नहीं मास्टर जी हाँ गुड्डो अगवा कर लिया शहर च मकान च रखे आते प्यो ने गल की पानी नहीं पैन दिता मास्टर जी गुलू कंडिया मैं कुछ नहीं कर सकता चल तू निकाह ही पढ़ा दे कंधा उतर गई निकाह नहीं पढ़ाए जाते हमारे कोठा हौसला कर थाने परचा दर्ज कराए तीन बार ही गया थाने मास्टर जी अगर बोलिया मारते ने मजाक करके कर छड़ते ने थाने आह मेरे नाल माई वेख ना गुरु कंडे वाले तो परचा होता कि नहीं चाहो पहले मावा पत्र किया फिर ना तो होता पर पेंचर चेक करना चोरी कर हट्टी मैं कहने मेरी शक्ल शाहिद नहीं मिलती की चोरी की थी ओ भाई मैं चोरी नहीं की थी। और ताडे मुंडे ने दो अकू दे बोबी उन्हें मेरे के 650 दियां वेचियां ने जी सारे भैन भरा चंगे भले ने ਮੇਰੀ ਜਾਨ ਖਾਦੀ ਹੋ ਗਿਆ ਰਾਣਾ ਜੀ ਕੋਲ ਗੱਡੀਆਂ ਆਣ ਕੇ ਰੋਦੀ
कुछ ताना करा मटियारे मटियारे अरे कुछ ताना करा मटियारे चंगा जा देख के तो दो चार कंधे पड़ा चा आहिस्ता आहिस्ता तरक्की कर दूजे ने भी सुन तेरा सीधा पासा केड़ा चंगा जे अपने जे देख के ते दो चार कंधे पड़ा छा और एक सिगरेट का कश नहीं लगा ते माशाल्लाह भाईजान सुल्तान आई थे बच्चे कटवाए की लेना है नशा ना गरीबों को फ्रंट दहा है क्रॉस है उधर ही करके खोते हैं सरदारा सामना है सरदारा सामना है चीजा अनार के लिए मैं दिए बच्चे तीला देता हूं मैं तो आ रहा है लगते लाई एक सिगरेट की डब्बी दे जाना की सिगरेट की डब्बी दे सिगरेट चाहिए देने मैं तेनू नी सिगरेट लिया के दिना मर जाड़िया मैं लेके आना गुड फ्लैग आपके लिए आपके बच्चों के लिए ए गुड फ्लैग आ भाड़ा है गुड फ्लैग भाड़ा सिगरेट मुबारक हो मैं भी बड़ी गाकी पई तेनू आज बड़ा मुश्किल गाक चल अल्लाह रोजी दे भाई डाल ले लियो हौसला दे रुकने ओ अरे डाल छोड़ ने हां और टल फिटम टल फिटम और वेला होवे ना जदो हां ते मर जाई तैनू पता ही नहीं मैं तेरे घर दिया ते मरिया पिया अरे हाय जंगली कबूतर किधर चला गया जनाब मैं इत्थे पढ़न लई आना मुंडा वेल्डिंग दा काम करदा है मुश्किल मेरी गल समझने की कोशिश करना देख ए मेरा घर है मैं तुम दहान ले आया वहां
ਇੱਥੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਿਆਣਾ ਇਹ ਤੂੰ ਮੇਰੇ ਤੇ ਛੱਡ। ਪਰ ਚਾਨੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ, ਮੇਰੀ ਨਾਨੀ ਨੇ 9 ਲੱਖਾਂ ਜ਼ੇਵਰ ਤੇ 2 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਨਗਦ ਉਹਨੂੰ ਦੇਣਾ ਜਿਹੜਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰੇਗਾ। ਅੱਛਾ ਆਹ ਜਿਹੜਾ ਤੈਨੂੰ ਕਿੰਨੀ ਵਾਰੀ ਸਮਝਾਇਆ, ਤੂੰ ਆਪਣੇ ਮਾਪਿਆਂ ਨੂੰ ਸਾਡੇ ਘਰ ਚੱਲ, ਤੂੰ ਤੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਸੋਚਣ ਡਿਆ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਮਾਪਿਆਂ ਨੂੰ ਕਿਸ ਮੂੰਹ ਨਾਲ ਤੇਰੇ ਘਰ ਕਲਾਂ ਕਰ ਇਸੇ ਮੂੰਹ ਨਾਲੇ ਝਾਵੇਂ ਵਰਗੇ ਮੂੰਹ ਨਾਲ ਕਰ। ਉਹ ਕੰਮ ਨਾ ਕੋਈ ਕਰਦਾ ਨਹੀਂ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨੂੰ ਭੇਜਾਂ ਤੇਰੇ ਅੱਗੇ। ਕੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਮੈਂ ਤੇ ਪਹਿਲੇ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਸੀ ਮੈਂ ਤੇਰਾ ਵਿਆਹ ਕਰਾਣਾ, ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਮਰਜ਼ੀ ਮੂੰਹ ਨਾਲ ਕਰ ਲਈ ਤੇ। ਓਏ ਇਹਦਾ ਇੱਕ ਹੱਲ ਨਿਸ਼ਾਨੀ ਕੀ ਕਿ ਮੈਂ ਕੁਝ ਅਰਸਾ ਨਾ ਆਪਣੇ ਚਾਚੇ ਜਾਂ ਮਾਮੇ ਵਾਲ ਗੁਜ਼ਾਰ ਦੇ ਕਾਹਦੇ ਵਾਸਤੇ। ਵੇ ਇਹ ਬਾਅਦ ਚੋਂ ਵਿਆਹ ਕਰ ਲਾਂਗੇ। ਉਹ ਨਹੀਂ, ਹਾਂ ਤੂੰ ਪਤਾ ਕੀ ਕਰ, ਤੇਰੀ ਨਾਨੀ ਨੇ ਬੁੱਢੇ ਬੁਢਿਆਕ ਜਿਹਦਾ ਜ਼ੇਵਰ ਤੇ ਪੈਸੇ ਨੇ, ਹਾਂ ਉਹਨੂੰ ਤੀਸਰੀ ਮੰਜ਼ਿਲ ਦੇ ਰੌਂਸ ਤੇ ਖਿਲਾ ਕੇ ਪਿੱਛੋਂ ਸੋਹਰ ਦੀ ਘਰ ਹਊ। ਹਾਂ ਉਹ ਥੱਲੇ ਜਾ, ਆਪੋ ਪੈਸੇ ਤੇ ਜ਼ੇਵਰ ਲੈ ਕੇ ਇੱਥੇ ਆ ਜਾ, ਅੱਗੋਂ ਫਿਰ ਅੱਲਾ ਤੇਰੀ ਯਾਰ। ਉਹ ਪੁਰਾਣੇ ਵਕਤਾਂ ਦੀ ਨਾਨੀ ਆਪਣੀਆਂ ਹਊਆਂ ਕੋਲੋਂ ਡਰਦੀਆਂ ਨਹੀਂ ਸੀ, ਡਰਾ ਲੈਂਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਸੁਣੋ ਨਾਨੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਆ ਜਾਓ ਆ ਜਾਓ। ਹੱਸਣਾ ਕਿਉਂ, ਜਦੋਂ ਤੂੰ ਹੱਸਣੀ ਹੈ ਨਾ ਹਾਂ ਮੇਰੀ ਧੁੰਨੀ ਚ ਖੁਰ ਖਾਉਣ ਲੱਗ। ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਹੋਣੀ ਬੜੀ ਬੁਰੀ ਹੈ, ਹੱਸਣ ਪਿੱਛੇ ਵੇਖੋ ਕੰਧ ਨਾਲ ਕੋਈ ਕੁੱਤਾ ਡੱਡ ਗਿਆ। ਅੱਛਾ ਪਤਾ ਕੀ ਹੋਣਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਵਿਆਹ ਦੀ ਗਵਾਹੀ ਦੇਣੀ। ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਵਾਸੀ, ਇਹ ਮੈਂ ਹੈ। ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਤੂੰ? ਮੇਰਾ ਨਾਮ ਖਾਮਦ ਹੈ। ਤੇਰੀ ਮਾਂ ਵੀ ਤੈਨੂੰ ਇਹੋ ਹੀ ਕਹਿੰਦੀ ਸੀ। ਉਹ ਗੁੰਗੀ ਸੀ, ਮਰ ਜਣਿਆ ਵਾਲੇ ਤੇ ਕੱਲ ਅਸੀਂ ਉਹਦਾ ਗਾਣਾ ਸੁਣ ਕੇ ਆਏ। ਗੋਡੇ ਵਾਲਾ ਮੂੰਹ ਹੀ ਉਹਦਾ ਤੇ ਮਰ ਜਣਿਆ, ਉਹਦਾ ਗੋਡੇ ਵਾਲੇ ਗੋਡਾ ਤੇ ਫੇਰ ਸੋਹਣਾ ਹੁੰਦਾ ਤੇਰਾ, ਤੇ ਹਰਾਮ ਬਤਖ ਵਰਗਾ ਮੂੰਹ। ਚੱਜਾ ਪਰਾ ਮੂੰਹ ਕਰ, ਹਰਾਮ ਬਤਖ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਗੱਲ ਕਰਨ ਦੇ, ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਕਿਉਂ ਗਿਆ ਹੀ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਚੱਕਰ ਚ ਵੜ ਗਿਆ ਸਾਂ। ਅੱਛਾ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ, ਅੱਬਾ ਜੀ ਦਾ ਇੱਕ ਸ਼ਿਕਾਇਤ ਮੈਜਿਸਟ੍ਰੇਟ ਹੈਗਾ, ਹਾਂ ਉਹਦੀ ਅਦਾਲਤ ਤੇ ਜਾ ਕੇ ਨਿਕਾਹ ਪੜਾ ਲਾਂਗੇ ਤੇ ਫਿਰ ਹਾਲਾ ਲਾ ਲਾ। ਆਪਣੀ ਸ਼ਕਲ ਵੇਖ ਤੇ ਹਾਲਾ ਲਾ ਲਾ ਕਿੰਨੀ ਪਾਉਣ ਡਿਆ, ਨਹੀਂ ਪਾਈ ਦੀ ਇੰਨੀ ਹਾਲਾ ਲਾ ਲਾ। ਠੀਕ ਹੈ, ਮੈਂ ਜਾਣੀ ਆ, ਮੈਂ ਆਪਣੀ ਨਾਨੀ ਦੇ ਨਾਲ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਬਣਾਣੀ। ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਨਾਨੀ, ਤੇਰੀ ਸੈਟ ਹੈ ਨਾ ਤੇਰਾ ਨਾਲ? ਨਾਨੀ ਮੇਰਾ ਬਿਲਕੁਲ ਸੈਟ ਹੈ, ਨਾਨੀ ਕਹਿੰਦੀ ਸੀ ਜੇ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਮੁੰਡਾ ਪਸੰਦ ਆਏ ਤੂੰ ਆਖੇ ਮਿਲਦਾ ਸੀ, ਮੈਂ ਤੇਰਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰਾ ਦਾਂ। ਬਸ ਤੇ ਫਿਰ ਜਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਦੇ ਇੱਕ ਬੜਾ ਹੀ ਸੋਹਣਾ ਮੁੰਡਾ ਮੈਨੂੰ ਪਸੰਦ, ਨੱਕ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਨਾ ਕਰੀ। ਤੇ ਮੈਂ ਤੇਰਾ ਕੀ ਆ, ਆ ਬਸ ਚੱਲ। ਅੱਛਾ ਸ਼ਾਨੀ, ਰੱਬ ਰੱਖੇ ਸ਼ਾਨੀ, ਰੱਬ ਰੱਖਾ ਸ਼ਾਨੀ, ਮੈਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲੀ। ਅੱਛਾ ਜਾ ਵੀ, ਮੈਂ ਥੱਕ ਗਿਆ ਵਾਂ। ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਕਿਉਂ ਹੱਥ ਮਾਰਿਆ? ਝੂਠ ਬੋਲਿਆ, ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਚਾਚਾ? ਨਾ ਦੱਸਿਆ ਪੰਜਾਹ ਰੁਪਏ ਲੱਗਦੇ, ਪੰਜਾਹ ਰੁਪਏ ਲੈ ਲਓ ਤੁਸੀਂ, ਫੜੋ ਪੰਜਾਹ, ਇਹਨੂੰ ਇੰਜ ਰੱਖਿਆ। ਜੇ ਕਿਸ਼ਤ ਟਾਈਮ ਤੇ ਮਿਲਦੀ ਰਹੀ ਤੇ ਠੀਕ ਹੈ, ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਇੱਧਰ ਸ਼ਿਫਟ ਕਰਦੇ ਆ। ਅੱਛਾ ਡਾਕਟਰ, ਇਹ ਤੇ ਮੈਂ ਪਾਣੀ, ਮੈਂ ਇੱਕ ਬਣਾ ਰਿਹਾ ਪਲਾਨ, ਉਹ ਪਲਾਨ ਹੋ ਗਿਆ ਮੇਰਾ ਕਾਮਯਾਬ, ਤੇ ਫਿਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਫਿਰ ਇਹੋ ਜਿਹੀ ਐਸ਼ ਕਰਾਵਾਂਗਾ, ਇਹੋ ਜਿਹੀ ਐਸ਼ ਕਰਾਵਾਂਗਾ, ਤੂੰ ਕੋਈ ਯਾਦ ਰੱਖਿਓ ਸਾਰੀ ਨੂੰ। ਹੁਣ ਆ ਫੇ ਸੀ ਰੱਬ ਰੱਖੇ। ਏ ਸ਼ਾਮੀ, ਅੱਜ ਉੱਤੇ ਕਿੱਧਰ ਚੱਲੇ? ਅਮਨ ਜੀ, ਹੁਣ ਮੈਂ ਉੱਤੇ ਰਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਕਿਉਂ? ਬਸ ਮੇਰੀ ਮਰਜ਼ੀ, ਹੁਣ ਮੈਂ ਉੱਤੇ ਰਹਿਣਾ ਕਰਨਾ, ਉੱਤੇ ਸੌਣਾ ਕਰਨਾ, ਉੱਤੇ ਪੜ੍ਹਨਾ ਕਰਨਾ। ਉਹ ਆਪਾਂ ਬੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਪੜ੍ਹਦੇ ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਇਹੋ ਜਿਹੇ ਪੜ੍ਹਾਂਗੇ ਤੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਕੰਮ ਖਾਵਾਂਗੇ ਕਿ ਯਾਦ ਕਰੇਗਾ। ਜੈ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਪਣੇ ਪਿਓ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਿਆ। ਪਹਿਲੇ ਮੇਰਾ ਇੱਕ ਕੰਮ ਕਰ, ਇਹਦਾ ਘਰ 10 ਰੁਪਏ ਤੇ ਮੈਨੂੰ ਬਾਜ਼ਾਰੋਂ ਨਾ ਜਾ ਕੇ ਦਾਲ ਲਿਆ ਦੇ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂਡੀ ਚਾੜ ਲਾ, ਛੇਤੀ ਆਏ ਨਾ ਕਿਤੇ ਉਹ ਕੀ ਨਾ ਹੋ ਜਾ ਦੇ। ਆਹੋ ਪਾਗਲ, ਮੇਰਾ ਦਿਲ ਵੀ ਪਾਗਲ। ਕੱਢ ਪੈਸੇ, ਕੀ ਕੱਢ ਪੈਸੇ? ਮੈਂ ਕੱਢ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਇੱਟਾਂ ਗਈਆਂ ਨੇ ਵਿੱਕ, ਜੇ ਆਪੇ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਤੇਰੀ ਇੱਟ ਭੰਨ ਦੇਣੀ ਹੂੰ।
ਉਹ ਤੂੰ ਪੈਸੇ ਕੱਟ ਲੋਈ ਭਵਾਨੀ ਪੈਸੇ ਬਚਨੇ 150 ਰੁਪਈਆ ਐ 100 ਤੁਸੀਂ ਰੱਖੋ ਉਹ 100 ਉਹ ਪਾਗਲਾ ਗਿਣਦੇ ਸਹੀ ਕੀ ਹੈ ਅਗਲੀ ਹੈ 50 ਅਗਲੀ ਹੈ 50 ਕਿੰਨੇ ਹੋਏ 100 ਰੱਖ ਫਿਰ ਐ ਕਿੰਨੇ ਕਿੰਨੇ ਦੇ ਇਹ 2 ਪੰਜੀਆਂ ਪੰਜੀਆਂ ਐ ਤੂੰ 100 ਦਾ ਰੱਖਣਾ 2 ਪੰਜੀਆਂ ਦੇ ਮੁੰਡੇ ਇਹਨੇ 2 ਪੰਜੀਆਂ ਦੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਰਹਿੰਦੇ ਇੱਕ ਗੰਜੀ ਤੇਰੇ ਕੋਲ ਕਦ ਨਾ ਬੇਬੇ ਨਾ ਬੇਬੇ ਨਾ ਮਾਹ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਏ ਅੱਬੇ ਨੂੰ ਨਾ ਪਤਾ ਲੱਗੇ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਆਪਾਂ ਅੱਬੇ ਨੇ ਸੋਟੀ ਲਾ ਕੇ ਰੱਖੀ ਹੁੰਦੀ ਸਾਡੇ ਹੱਥ ਉਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹਨ ਲੱਗਦਾ ਹੋ ਨਾ ਆਵੇ ਕਿਤੇ ਪਿੰਜ ਪੈ ਸਾਫ ਕਰੋ ਬੇਟਾ ਡੱਬ ਕੇ ਨਾ ਕਰ ਵੇ ਤੁਹਾਡਾ ਖਾਨਾ ਖਰਾਬ ਹੈ ਟੁੱਟ ਪਿਆਣੇ ਹੋ ਮੇਰੀ 1000 ਰੁਪਏ ਦੀ ਘਸਾਟਾ ਜਦੋਂ ਜਵੇ ਚ ਆਇਓ ਉਹਾਂ 700 ਚ ਵੇਚਣੀ ਸੀ ਵੇ ਵੇ ਤਰ ਕੋ ਨੇ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰ ਅੱਜ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਟੰਗਾ ਤੁੜਾ ਦੇਣੀਆਂ ਬੇਬੇ ਸਾਨੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦੇ ਤੁਸੀਂ ਲੋਕਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਲੱਗ ਤੰਗ ਕੀਤਾ ਹੈ ਮੇਰਾ ਹਰਾਮ ਖੋਰਾ ਬੇਬੇ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਹਾਂ ਇਹ ਥੋੜੇ ਨੇ ਪੈਸੇ ਬਚਣ ਇਹ ਰੱਖ ਲੈ ਖੁਦਾ ਦਾ ਵਾਸਤੇ ਬਾਕੀ ਦੇ ਕਿੱਥੇ ਨੇ ਉਹ ਬਾਕੀ ਦੇ ਅਸੀਂ ਨਾ ਗੁੱਲੂ ਕੱਲੇ ਨੇ ਤੇ ਪੈਸੇ ਦੇਣੇ ਸਨ ਉਹ ਆਂਦੇ ਜਾਂਦੇ ਆਂ ਵੀ ਬਾਦਾ ਮਾਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਇਹ ਕੁਝ ਬੋਲ ਦੇ ਨੂੰ ਮੈਂ ਬੜਾ ਵਧੀਆ ਕੀਤਾ ਤੂੰ ਇਸ ਘਰ ਦਾ ਵੱਡਾ ਘਰ ਦਾ ਹੋ ਗਿਆ ਵੇ ਜਦੋਂ ਤੇ ਜੰਮੇ ਆ ਕੱਲ ਖਾ ਲੋ ਕੁੱਕੜ ਬਣ ਜਾ ਕੁੱਕੜ ਕੁੱਕੜ ਮਾਰੋ ਦੇਸੀ ਕਿਉਂ ਬਣਾ ਸੀ ਆਪਾਂ ਆਂਦੇ ਹੀ ਬਚਾਣਾ ਬੈਠਾ ਕੱਲ ਫੜ ਲੈ ਜਾ ਬਚਣਾ ਹੀ ਤੇ ਉਹ ਠੀਕ ਹੈ ਮੈਂ ਜਲ ਕੁੱਕੜ ਬਣਨਾ ਜਦੋਂ ਬਾਹਰ ਘੋਟ ਜਾਵਾਂ ਉਹਦੀ ਪੂਛ ਉੱਤੇ ਹੁੰਦੀ ਜਲ ਬੇਬੇ ਇਧਰੋਂ ਦੀ ਮਾਫ ਕਰ ਦੇ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ ਬਸ ਇਹਨਾਂ ਫੇਰ ਕੋ ਕੰਮ ਵਹਾਇਆ ਨਹੀਂ ਜੀ ਉਹ ਬਸ ਹੁਣ ਕੀ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਤਾਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਪੂਰੀ ਨਹੀਂ ਦੱਸਦੀ ਗੱਲ ਵਿੱਚੋਂ ਵਿੱਚ ਪੀ ਜਾਂਦੀ ਐ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਬਾਲ ਖਰਾਬ ਹੋਣ ਦੇ ਅੰਮਾ ਛੁਪਾਨੀ ਤੂੰ ਗੱਲਾਂ ਆ ਤੂੰ ਦੱਸਦੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਅੱਬੇ ਨੂੰ ਅੱਬਾ ਜੀ ਦਰਸਲ ਅੰਮਾ ਮੇਰੀ ਸ਼ਾਦੀ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਤੇਰੀ ਸ਼ਾਦੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਣੀ ਐ ਸੇਰਾ ਨਾਲ ਵਾਲੇ ਨੂੰ ਬਣਾਉਣਾ ਹੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਹੋਣਾ ਇੱਧਰ ਇੱਧਰ ਰਿਆ ਕਰੋ ਦੇ ਨਾਲ ਵੱਜਿਆ ਤੇ ਦੋਵੇਂ ਬਾੜ ਜਾਓਗੇ ਓਏ ਅੱਬਾ ਜੀ ਇਹ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਹੀ ਕੰਮ ਐ ਮੈਨੂੰ ਇਹ ਕਿਸੇ ਨਾਈ ਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ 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 ਮੈਨੂੰ ਹਿੰਮਤ ਕਰਨੀ ਪਈ ਓ ਜੀ ਓ ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਸੀਂ ਸੀਟਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਮੰਗਵਾਈਆਂ ਉਹ ਮਰ ਗਏ ਓ ਜੀ 1 ਮਿੰਟ ਓ ਤੈਨੂੰ ਕੀ ਆ ਗਿਆ ਪਰਸੋਨਾ ਕਿ ਉਹ ਲੈ ਕੇ ਨਾ ਤੁਸੀਂ ਨਾਈ ਓ ਜੀ ਕਦੀ ਕਿਉਂ ਆ ਦੇ ਕਦੀ ਕੁਕਿੰਗ ਆ ਲੈ ਕੁਕਿੰਗ ਆ ਵੇ ਆ ਹੋ ਮਸੋਨਾ ਤੁਸੀਂ ਨਾਲ ਬੇਫੂਕਾ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਨੇ ਕਿਹਾ ਮੇਰੀ ਨਹੀਂ ਦੀ ਸੀ ਮੈਂ ਤਾਂ ਲੋਕੇ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਫੇਰ ਤਾਂ ਖਿਆਲ ਕਰਿਆ ਕਰੋ ਉਸ ਪਾਣੀ ਦੇ ਰਕਲੋ ਬਿਸਤ ਹੁੰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਇਹ ਕੁਕਿੰਗ ਆਇਆ ਖਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਤੇਰੀ ਆ ਲਓ ਇਹ ਮੈਂ ਕਿਹਾ ਪੈਸੇ ਜੁਮੇ ਵਾਲੇ ਦਿਨ ਪਿਛਲੇ ਜੁਮੇ ਨੂੰ ਇਹੋ ਹੀ ਕਿਹਾ ਸੀ ਉਹ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜੁਮੇ ਨੂੰ ਜ਼ਕਾਤ ਆਉਂਦੀ ਹੈ ਪਿਛਲੇ ਜੁਮੇ ਅਸੀਂ ਸੁੱਤੇ ਰਹੇ ਹਾਂ ਹੁਣ ਇਹਦੇ ਸਾਡਾ ਕੀ ਕਸੂਰ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਪਿਛਲੇ ਜੁਮੇ ਵੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਤੁਸੀਂ ਉਸ ਤੋਂ ਪਿਛਲੇ ਜੁਮੇ ਅਸੀਂ ਪਿਛਲੇ ਅੰਦਰ ਬੈਠੇ ਹਾਂ ਕੀ ਕਰੀਏ ਮੈਂ ਬਾਈ ਛੇ ਛੇ ਅੰਦਰ ਖੜੋ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਲਾ ਲਵੇ ਹਾਂ ਦਿਲ ਦੀਆਂ ਲੱਗੀਆਂ ਜਾਣਨਾ ਮੇਰਾ ਪਿਆਰ ਪਹਿਚਾਣਨਾ ਕਮਲੀ ਓਏ ਮੁਟਿਆਰ ਹਾਣ ਦੀ ਕਮਲੀ ਓਏ ਮੁਟਿਆਰ ਹਾਣ ਦੀ ਤੜਦਾ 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 ਨਾ ਹੈ ਤਰਨ ਤਮ ਤੇ ਕੜਦਾ ਤੜਦਾ ਤੜਦਾ ਕਦਿਨ ਤਾਂ ਜੀ ਕਦ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਸੂਰਾ ਨਾ ਚਲੇ ਗਿਆ ਜੀ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਬਾਂਦਰੀ ਦਾ ਮੁਜਰਾ ਵੇਖਿਆ ਮੈਂ ਬਾਂਦਰੀ ਦਾ ਮੁਜਰਾ ਕਿਹੜੇ ਵੇਖੇ ਸੂਰ ਨੇ ਕੀ ਕੰਮ ਕਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜਾ ਮੇਲਾ ਫਿਰ ਕੌਣ ਹੈ ਤੂੰ ਕੌਣ ਹੈ ਮੈਂ ਕੀ ਲੈਣ ਆਇਆ ਹੈ ਮੈਂ ਯਾਰ ਮੈਂ ਅੱਧੀ ਡੱਬੀ ਮਾਚਸ ਦੀ ਲੈਣ ਆਇਆ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਬੜੇ ਭਾਈ ਵਪਾਰੀ ਆ ਰਹੇ ਨੇ ਅੱਜ ਕੱਲ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਏਡੇ ਏਡੇ ਵੱਡੇ ਗਾਹਕ ਕਿੱਥੋਂ ਆਪਕੀ ਨਾਨੀ ਕੇ ਲਈ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਮੁਬਾਰਕ ਦੇ ਕਾਜੀ ਮੈਂ ਫਿਲਮਾਂ 'ਚ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤਾ ਫਿਲਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਹੋ ਐਨ ਉੱਥੇ ਐਨ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਕਿਸ ਨੂੰ ਮੌਲਾ ਜੱਟ ਵੇਖੀਏ ਦੀ ਐਂਡ ਤੱਕ ਦੇਖੀ ਹੂੰ ਉਹਦੇ 'ਚ ਮੈਂ ਸੁਲਤਾਨ ਰਾਈ ਨਾਲ ਕੰਮ ਕੀਤਾ ਜਾ ਕੰਮ ਕਰ ਮੈਂ ਤਾਂ ਪੂਰੀ ਫਿਲਮ ਵੇਖੀ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਸੈਂ ਅੱਜ ਇੱਥੇ ਸੁਲਤਾਨ ਰਾਈ ਕਵਰ ਦੇਖ ਲੋਗੇ ਕਹਿੰਦਾ ਉੱਥੇ ਸੁੱਤਿਆ ਰੋਸ਼ਨਾ ਤੇ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਸੀ ਕਵਰ 'ਚ ਮੈਂ ਕੀਤਾ ਹੀ ਨਵੀਂ ਫਿਲਮ 'ਚ ਕੰਮ ਕਿਹੜੀ 'ਚ ਖਾਨਦਾਨ 'ਚ ਆ ਜਾ ਕੰਮ ਕਰ ਰਾਤੀ ਅਜੇ ਮੈਂ ਪ੍ਰਿੰਸ ਤੇ ਵੇਖੀ ਏ ਵੇਖੀ ਹੂੰ ਨਾ ਜਿੱਥੇ ਨਦੀਨ ਸਾਹਿਬ ਕੁੜੀ ਨਾਲ ਖਲੋ ਕੇ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਆਹੋ ਆਹੋ ਪਿੱਛੋਂ ਇੱਕ ਰਕਸ਼ਾ ਲੰਘਿਆ ਸੀ ਨਾ ਆਹੋ ਉਹਦੇ 'ਚ ਮੈਂ ਬੈਠਾ ਸੀ
ਅਸੀਂ ਅੱਜ ਕੱਲ ਫਿਲਮ ਨਹੀਂ ਵੇਖੀ, ਅੱਜ ਕੱਲ ਅਸੀਂ ਅੰਦਰੂਨੀ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਆਪਾਂ ਅਗਲਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ, ਮੈਂ ਵੀ ਕੀਤਾ ਬੁਲੰਦੀ ਚ ਕੰਮ। ਬੁਲੰਦੀ ਚ ਕੱਲ ਗਿਆ? ਆਹੋ ਪਿਛਲਾ ਜਿੱਥੇ ਨਦੀਮ ਤੇ ਹਜ਼ਾਰ ਸਾਹਿਬ ਬੈਠੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਆਹੋ ਬਾਹਰੋਂ ਇੱਕ ਬੈਲ ਵੱਜਦੀ ਏ। ਆਹੋ ਬੈਲ ਕੌਣ ਵਜਾਉਂਦਾ ਬਾਹਰੋਂ ਬਾਹਰ? ਔਰ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਫਿਲਮ ਨਹੀਂ ਵੇਖੀ? ਮੇਰੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਵੇਖੀ ਗਈ, ਮੇਰੀ ਫਿਲਮ ਨਹੀਂ ਨਾ ਵੇਖੀ? ਨਹੀਂ ਵੇਖੀ, ਘਰ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ। ਤੁਸੀਂ ਇਜਾਜ਼ਤ ਹੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਹੋਈ। ਤੂੰ ਮੇਰੀ ਫਿਲਮ ਵੇਖੀ? ਨਹੀਂ। ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ? ਮੈਂ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਤੇ ਮੈਂ ਕਿਸੇ ਫਿਲਮ ਚ ਕੰਮ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਆ ਗੰਜੇ ਪਾਈ ਜਾਣ, ਮੈਂ ਇੱਕ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਫਿਲਮ ਚ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਫਿਲਮ ਚ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਕਿਹੜੀ? ਟਰਮੀਨੇਟਰ 2। ਇੱਥੇ ਲਿਖ ਕੇ ਲਵਾ ਲਿਆ ਗੰਦਗੀ ਯਹਾਂ ਫੈਂਕ ਕੇ ਆ ਜਾ ਫਿਰ। ਅੱਛਾ ਮੈਂ ਜਾ ਰਿਹਾ। ਅੱਛਾ ਕੋਈ ਗਾਹਕ ਆਵੇ ਤੇ ਕਹੀਂ ਵਕਫਾ ਬਣਾਏ ਚੂਹਾ। ਦਾਲ ਗਰੁੱਪ
कल मैं दुकान के अगो लंघिया बंदे दे बंदे बोरी दे पिछों दाल ने घूर के वेखे कहंदी चली गई मैं अगले दिन कोशिश करी दुकान के अगो लंघी अच्छा कोशिश तो मैंने कहना चल चल कन्नड़ा संदे रक्षा भी कोई लंघन दिया ट्रा मेरा बदल नहीं चप्पू कितने गए ने सुमित्री है नखत्री है बकवास बंद करो तुसी शुरू करो ये बड़ा संडे विच कोई और भी है तुम दोनों अक्सर छत पर आते जाते हो ओ बेबे कर दी सानू असि उतरा कमरा बनाने दे ना ममती रह गई आले अगर तुम में से हां जी अब कोई भी ऊपर छत पर आया हां जी तो मैं उसका खून पी जाऊंगी साडे ते खून किते दाल खा खा के मत बची साडी ते साडे पेप्सी पी लो खुदा दा वास्ता जे सानू ते छुरी मारोगे ते विचो बेसन निकलेगा पता नहीं की मुसीबत है मिलने आई हूँ
ਲੱਗਦਾ ਚੜੇਲ ਕੁਝ ਠੀਕ ਨਹੀਂ ਇੱਥੋਂ ਚਲੀ ਜਾ ਤੁਮਸੇ ਮਿਲਨੇ ਆਈ ਤੁਮ ਵੀ ਮੁਝੇ ਜਾਣੇ ਕਾ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਮੈਂ ਮੁਹੱਬਤ ਕਰਤੀ मैं तुमसे मोहब्बत करती हूँ चली जा तेरी मेहरबानी देख सावित्री देवी बोलो तू काफर है मैं मुसलमान देख तेरा मेरा मेल नहीं हो सकता तेरी मेहरबानी इतो चली जा मैं तुमसे मोहब्बत करती हूँ और मोहब्बत का मतलब सिर्फ मोहब्बत होता है इसलिए मैं तुमने समाज आऊंगी और इसे कभी नहीं निकलूंगी ਗਲਾਸ ਟੁੱਟਾ ਮੈਂ ਲੱਤਾਂ ਤੋੜ ਛੱਡੂ ਮੈਂ ਅਮਲ ਕਰ ਰਿਹਾ
छटे मारन लिया से कोई बेहोश नहीं हुए अहां तो डर के केस वटी सी मैं और तू ओ फटे मुंह दसो ओ मुंडा तो डर से जे इधर भी आवो ओ चिड़े ला गई सी बेटा ओ शाह जी इधर आ जाओ इधर जरूरत होगी जी इधर भी ज्यादा छटा मारना जी ये मुंडा बहुत आबासी है बिल्कुल ठीक हक हू हक हू मैं तेरा पियू ओए होए ओ परा परा हो जो बच्चा दे गई जे को हया कर कुछ हया कर जो ने रिजल्ट कढ़िया तेरे ना चंगा ही चड़ेल नाल ही विआ कर ली ओ टुट पैणिया तेरा वीर है वड्डा ओ वीर है ओनू जिन्नू लीर समझण दी ओ छे मेरा भरा है तुसा भी माहौल ही समझे असी मुझे पहचाना नहीं मूर्ख पहचाना नहीं तुमने जानना मैं टेंशन के पीछे जुआ कराऊंगा मास्टर जी ए फड़ो गिलास मेरे वास्ता काम नहीं है अच्छा मैं चले शहर अच्छा बड़े शाह जी नाल गल करांगा अच्छा तो आनू भी उत्ते गल करनी पैंदी हां मैं भी उत्ते गल करनी पई ए सुभाई शाह है ना जी इनू मरकज दे शाह नाल गल करनी पई मैं चले वा आ गल सुन हां सैयद आले हजर साहब नाल गल कर ठीक है सखी साहब भी बैठे ने उत्ते हटो हटो मैं चले आ मैं और तू परामा बिल्ली नु छिछड़े दाम करके पाए चलो उतरे चिड़े लावे दसो का शाने नाल चिड़े चमल गई है सच ने उते बंद कर दता जे उनु चलो कुड़ जा अंदर जा सारे भैन भरा चंगे भले ने मेरी वारी कपड़े ही रख ले विचो ओए कुड़ जा चलो फड़ा जाओ चलो चलो अंदर आनु समझाए जी चलो तू भी अंदर ओए मेनू हर वेले पढ़न दे केंदे ने देखो किसी और नु भी क्या करो दफा जा अंदर दफा जा अंदर अगो मेरा मूह ना वेख मेरा करैक्टर मैं मार ਕਾਲੀ ਸੀ ਜੁਮਾ ਕੱਢ ਲੈਣਾ ਸੀ
चला जा पिंडी दे मुंह वाला
संगली छोटी उठ जाना फिर पढ़ो पढ़ो नहीं पढ़ता मैं पढ़ लेगा तो तेरी जिंदगी बन जाएगी। अपना ये ना जिंदगी बनती है कि मुंडा बारहवीं च पढ़ता सी, मोटरसाइकिल कल ना वजी, उ मर गया। की जिंदगी होती? एक मुंडा नौवीं च पढ़ता सी मर गया पढ़ता पढ़ता भरा जी अगे भाजी आप पढ़ाने एक जरूरी ऐलान सुनिए बड़े अफसोस के साथ ये इतला दी जाती है कि अब्बा जी किसाए राही से आज खुद पढ़ाएंगे यार अल्लाह तो रह मांग चंगे भले सू किस तरह पढ़ाने लग पे किन्नी उम्र सी पंजाह मजबूत पागला सीधा तरीका जो बजी होना किताब तो नजर ही ना चुको इतने रीमा भी फोटो रखो मेरी आदमी पढ़ने से रीमा की फोटो रखो मैं साहबा नहीं रखा चुड़ेला चिमड़ गई अल्लाह ना करे चुड़ेला चिमड़ा ने मेरा वड्डा भरा कबीर वाले का एसी हो गया कबीर वाले का एसी हो गया सामने बेइज्जती कर दो
बात कर लांगे। ए मेरे भरा ने किया सी सब तो पहले ना उस्ताद जी दे घर मिठाई दे के आओ। मैं ले आई हूं। मिठाई मैं क्या? हां की नाम है तेरा? सलमा। मेरा नाम पलमा। ते मैं सारीयां कटा दितीयां ने कलमा। ए तू तो टिंड भी करा ली है। उस तरह बाटा दा सी ना। ਉਹਨੂੰ ਸਿੱਧਾ ਗੌਰ ਇਥੋਂ ਚੱਲ ਮਾਂ ਓਏ ਮੇਰੇ ਨਾਮ ਨੂੰ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦੇ ਉਹ ਬਣਾ ਲਿਆ ਮਾਸਟਰ ਜੀ ਇੱਕ ਕਰਮ ਕਰਾ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਮਰ ਗਈ ਜਲੰਧਰ ਮੋਤੀਚੂਰ ਹਾਊਸ ਕੋ ਗੋਲ ਹੁਆ ਓ ਬਈ ਓ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਪਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਇਧਰ ਹੋਣਗੇ ਨੇ एक मिनट उचा होना लानती है यहां पढ़ ला दसवीं च नौवीं की किताब ओ की हो गया भाई खुदा दा वास्ता ने ओए इन्ने प्यार ही ते भैन दे सिर ते चुन्नी दे नंगे सिर लई फिरदा ओनु नहीं गैरत आंदी ते तू खा ले अच्छा तू मीने भूखे मठियाईयां दा भूखे कदी खादी नहीं मिठाई जिवें इना ने हफ्ता हो गया मैं भी नहीं खादी ए कुड़ी कौन है मैं सलमा उस्ताद जी अच्छा मेरी की छोटी बहन हला हला इधर आ जरा हां जी ते साडे सामने गल करो ओ कोई स्कूटर खरीद दंदा है ने भावे जेडी गल मुंह ते होनी चाहिए ओए उधर चल अबे मैं ओते बदतमीजी करदा मैं हां गल सुन उस्ताद जी की गल है चाचा जी आराम ना बैठो उधर ही चले जाओ उस्ताद जी जुनेद भाईजान ना कबीर वाले तो एसी हो गए ने पढ़ लिख के बंदा लग ही जांदा एसी साडे वर्गे नु लाओ मजा ता दे तैनू एसी नहीं लाना तैनू करंट लाना किसे ओ ले जी कबीर वाले दा एसी हो गया ते पढ़ लिख ही होया ना ते साडे अब्बा ने बड़े बड़े लिखे नहीं पता मेनू ए उकाड़े दे फेरवा पखा हो गए ओ कुकर ना बणिया कर क्यों जी पर कुकर खान ते दिल नहीं करता अपना बेटा उन्हें मेरे लिए मुबारक नहीं जाके जनेद नु अच्छा ऐसा करो उस्ताद जी तुसी क्या मठियाई तू लेके आई हां जी आई कमीने ने आई कमी ओए उन्हें ना मारो क्यों फिर उसे सूटी ने सानू मारोगे ये सूटी की बात डोल ना तो के मारा कर अपनी नाल लेगा सूटी गल सुनो उस्ताद जी ने माफ कर दो मैं तने एक डब्बा हो ले आ दे ओ बेटा गल मठियाई दी नहीं गल आदाब दी है मठियाई दी केड़ी गल है आज तू एक डब्बा लेके आई है कल ओरे दो ही ले आ वेले का पता तो नहीं ना होता परसों तीन भी आ सकती दुकान तो मुक चली है चार आंदी को देर लगती अब्बा जी एडा ही शौक है तुम मठियाई का काम ही सीख लो मठियाई का लड्डू बनाया करो आप जे पहले लड्डू बनाए हैं वह कदों चंगे बने अब्बा जी तुम भी आप बनाने सन तुम भी तो कारीगर से सुटी सी मुबारक दें सलाम ही कर जाए लेकिन औलाद अगे अगे जान रही है इधर मेरी औलाद पिछे पिछे आन रही असि चाहे पिछा कैम रहे दुनिया की औलाद अगे जान रही है सानू कहते पिछे असि कदों पिछे सानू अगे वेखना वा तो जाके उत्थे वेखो दाता सरकार दे ਉਦੇ ਹੀ ਕਰ ਲਿਆ ਜਿਹੜੀ ਨਵੀਂ ਦੇਖ ਖੋਲਦੀ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੁਹਾਡੀ ਔਲਾਦ ਅੱਗੇ ਹੁੰਦੀ ਹੈ
तू फकर करिया कर को तेरे नाम का भी स्कूल खुले क्यों मैं क्या बाहर बैठे हो अज अंदर गया कोई सबक सुनाओ भाई पढ़ाओ ते तमीज ना लगी हो गया सबक सुनाओ अब भाई सबक दे सुनान दे मरते रही दे आज तुसी अपनी सुनाओ की हाल अपनी मैं की सुनावा अपना को मेरा काम चंगा है चिट्टा रंग करेगा तेरा की ना नवीन जितेंद्र कहती फिल्म का पुत्र जितेंद्र नहीं सी कहती चकंदर कहती लत ला छड़ गांड बज जानी अपने वालों सोहना बन के बैठा लगता लंगूर ने मैटर किया मैं लंगूर कह दिया मैं तुम्हारी छत से चढ़ गया साड़ी छत कोई नहीं बेटा असी स्टेडियम च रही अब भाई पढ़ा ला जी तो पढ़ाओ नहीं तो जाओ टाइम ना जाया करो तू दस जी हरन मनार किने बनाया मैं तो उत्थे नहीं सी भाई जी मैंने ना मैं गया सी उत्थे साधो की मैं हरन की गल कर रहा मैं ये नहीं किया अन्ने कुत्ते हरना मगर हरन किने बनाया सी हरन मनार भाई किसे हरन ने बनाया होना हाथ कट बेटा मैं की गया ओए हाथ कट जी आओ कट इत्थे मार दो दूसरी नहीं आओ ये उधर भी मारनी एहो जे स्टूडेंट नु हाथ ते नहीं मारी ता मुंह ते छुटे मारिए ओए पाटे गेंद दे मुंह वाले नाम ना बैठ जा काम कर जा वेला फिर ओए इधर दे विच ही बैठ गई आके मैं अब्बा चुक के मार नहीं मैं ते ना गंद छुट्टी मैं तन दसा लांतिया जे ओनु कहन दे आ ओदी लड़ाई च अब्बा चुक के मार नहीं जदों मां नाल लड़ना है ओदों भी कोई एहो जी गल ओए तू दस ओए बेटा सवाल दसना है कैच नहीं फड़ना ए दस जंगे पलासी कदों हुई सी जंगे पलासी जनाब भोले दुद्ध ही वाले दुकान ते सवेरे में जाके सारी मलाई चुके कुंडे ते खादी जंगे पलासी था उसे भी ते साडे टप्पड़ तो पहलों दे सवाल पूछन दे हुण दीआं गल्लां पुछो मैनूं पुछो क्या किवें होया सी दसो किवें होया तुहाडी गलती है गलती कर दे तो वेर दे गलती नहीं है भाई जी ये हाथ धर्मी है यार तेरे उस मुंडे की शक्ल मेरे तो पता नहीं क्यों
ਅੱਬਾ ਜੀ ਆਉਂਦੇ ਜਾਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨਾ। बेटा मैं गुस्सा चढ़िया मैं इसलिए जज्बाती ना कर प्रोफेशनल स्टूडेंट दस के बोलिया करो कदी कदी इन सबक याद नहीं तू दस वे मैं दस मिनट कर दस हो गए सवाल दस सवाल बीमार हो नहीं जाएगा बीमार ही बेटा असल बीमार हो हुंदा है जिदे कोल तालीम ना हो कुकड़ भी पकाओ एह खा पुत्र दाल कुकड़ भी दाल खा के वड्डा हुंदा है दाल ही पकांदे रहिंदे हो परसों दाल खुआई मैं क्या कोई ऐसी चीज भी खुआ जेडी अंदर जाके दाल चूक लवे एलू फिर मैं बतख खुआई सी बतख नहीं नहीं वैसे सांप भी दाल खाता है ए आ कुड़िये दस जी बाबा जी अपनी नाकामी की वजह दूसरों को समझना एदी की मसाल लो अब्बा जी ते बड़ी आसान जी गल है जिस तरह आने वाली हुकूमत जाने वाली हुकूमत को गलत कहती है तो अपनी तमाम तर गलत जिम्मेदारी भी जाने वाली हुकूमत पे पांदी है एडी मुश्किल मिसाल क्यों दे रही है सीधी मिसाल है बेटा पुत्र मेरा भी है मैं तेरी मां को कहना नहीं तेरा ही है तेरा ही आओ जी ये तो करके मुकरन वाली गल ओहो लगाओ दो हो मैं दुनिया ते आऊं फेस करो दुनिया नु करो फेस हुन बड़ा लानती है मैं इन्हें मारा जरूर है पर मैं सुते पैर नु टकरा मार दे बहुत बदतमीज बच्चा सिर ते चौं रख के बैठे रह लियो ओए कुड़िए जी अब्बा जी तू दस इस्लामी मुमलिकत किनु कहंदे कौन पता दस जेड़ा अमरीका को मदद मंगे पता आपे नु भी कोई नहीं जे बेटा मैं शाबाश नहीं देन दिया मैं कुछ उत्तर चंगे अब्बा जी गलत जवाब दिता है ने की और जिदा तरसे हुकूमत इस्लामी होवे शाबाश ए कुड़ी बहुत तेज ए ट्रीट ब्रेड खादे होने ने ओए जी अब्बा ए दस बेटा पाकिस्तान च क्यों हाथ मारने को चीज लड़ गई ते कौन जिम्मेदार ए दस बेटा पाकिस्तान इच केड़ा तर्ज़े हुकूमत राई जे जिसकी लाठी उसकी भैंस अशारा किसी ना खुले होंदा कटन कोई डे होंदा बच्चा किसी ना पाल रखे नाल ए भी कह बारी कह दी जम कोई पे ये तो रे अमरी दी गलती चंगे पलासिया जंगे पलासी कदो इना नहीं पता जंगे पलासी कदो होई सी ने और की दस तुसी मैनु दसो हां जंगे पलासी कदो होई जंगे पलासी जदो तुहाडा ढोल गुआचा सी अब्बा ई तुहाडा ढोल इने चुकया जे शेरशाह ए इतना ज़हीन लड़का है मैनु इनु देख के अपनी गलतियां ते बहुत अफसोस हुंदा बेटा ए दस ग्लोब ते किन्ने ममालिक ने ग्लोब की हुंदा भाई ए हुंदा बेटा अच्छा दुनिया का नक्शा हाँ कश्मीर से कब्जा कर लो ताजी ग्लोब से 210 मुल्क
ਸ਼ਾਬਾਸ਼। ਅੱਛਾ ਜੀ ਇੱਥੇ 210 ਮੁਲਕ ਨੇ? ਹਾਂ ਭਾਜੀ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਹੀ ਜੰਮੀ। ਚਲੋ ਛੁੱਟੀ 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 ਖੁਸ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇੱਕ ਇੱਕ ਸਵਾਲ ਦੱਸ ਕੇ ਛੁੱਟੀ ਦਾ ਅੱਧੀ ਛੁੱਟੀ ਸਾਰੀ ਅੱਬੇ ਪੁੱਤਰ ਮਾਰੀ। ਅੱਬਾ ਜੀ ਮੈਂ ਅਗਲਾ ਥੱਕਿਆ ਹੋਇਆ ਆਣ ਕੇ ਐਸਾ ਬਦਤਮੀਜ਼ ਮੁੰਡਾ ਦੱਸੋ ਨਾ ਦੱਸ ਕੇ ਨਹੀਂ।